प्रयाग क्वीन। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज पुरी में हमर आखिरी दिन हरे, अउ हमन सोचत हन कि आज बिहनिया ल चलो, आज आखिरी बार अउ समुद्र के लहरा ले लेथन। तो अभी सुबह सुबह सबके तैयार होके अभी जात हन, बिना तैयार होए जात हन समुद्र में नहाए बर। चलो फुल मस्ती करबो। तो आज बस अउ नहा लेथन समुद्र में, तहन आज हमन ह चेकआउट करने वाला हन, यहाँ से घर जाबो, ठीक है। तो आज भर घुमा देथों आप मन ला पुरी, तो चलो बने रहा अपन वीडियो में, ठीक है। तो रोज के जैसे हमन फिर से एकरा नाश्ता वास्ता करे हन, बहुत एंजॉय करे हन। अउ बीच में ना हमन ह फुटबॉल खेले हन। छवि तो बहुत ज़्यादा मस्ती करिस हे समुद्र में, अउ हमन ह फोन लेके नइ गे रहेन बीच पे, काबर कि नहात रहेन, पानी वानी होत रहिस, त फोन ला कोन पकड़तिस करके ना नइ लेके गे हन। छवि बहुत ज़्यादा मस्ती करिस हे समुद्र के लहरा में। देखो, अभी हमन ह सब कोई समुद्र से बिकट ना मजा करे हन। आखिरी दिन में ना अलकरहच नहा धो के आए हन। अउ अभी सबके तैयार हो गए, भूख लागत हे, तेकर सेती बिस्किट खात हन। अगोरत हन दीदी मन ला। ओए, का करत हस? खड़े हन संगवारी हो। रुद्राक्ष सूत गे हे। खड़े हन संगवारी हो, खड़े हन तेला त हमू मन देखत हन। त अभी हमन कहाँ जाबो? बेड़ी हनुमान जी के मंदिर देखे बर जाबो। बेड़ी हनुमान तो हरे ना? हैं? बेड़ी हनुमान जी के मंदिर देखे बर जाबो, चलो जाते हैं। फिर हमन ना थोड़ा से बीच के पास अउ गे हन कैमल सवारी करे बर अउ घुड़सवारी करे बर। दीदी मन ह वहाँ ना घुड़सवारी करे रहिस, लेकिन ऊँट के सवारी करे बर बच गे रहिस हेबे, तो इहाँ अउ फोटोशूट वगैरह चलिस हेबे, तो थोड़ा से इहाँ ऊँट सवारी करे हवन, मजा आइस हे। कैसे? कहाँ लात हो वो? कौन गाँव गे रहे? बीकानेर गे रहे संगवारी हो। मजा आइस हे? कतना मजा आइस हे? ये पहुँचे ना, छत्तीसगढ़ जाना है हमन ला। हाँ, ले, गुड, गुड। कौन, कौन, कति कोती के हो तुमन जी? हमन ह वहाँ दे खड़े रहो, मैं आवत रहा वाला घास में। वाह, खड़े रहो, मैं आवत रहा। कते तक पड़थे? अभी भी बैठ चुके हैं ऊँट में। लाई, छाना बेटू। अरे क्यूटी, कैसे ले? किच में बैठ के बच्चा। टिक, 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 टिक। ओ। देखो, केकड़ा मिल गए हे। एहरी सास केकड़ा खोजेच के रहूं कि को खोज डरी। पुरी में ना गन्ना रस जहाँ पे भी दिखिस हे पिए हवन, काबर कि गन्ना रस के बहुत ज़्यादा जरूरत रथे। बुट्टा जहाँ पे भी दिखिस बुट्टा खायन, बुट्टा के क्रेविंग होत रहिस बार बार, अउ वहाँ के बुट्टा बहुत ही ज़्यादा टेस्टी रहिस। फिर हमन ऑटो में बैठ के निकल गेन बेड़ी हनुमान जी के दर्शन करे बर, और वहाँ पे भी चलो आप मन ला दर्शन करात हूँ। वहाँ के एक अलग ही स्टोरी है, आप मन ला बताहूँ। बेड़ी हनुमान जी के मंदिर आप मन ला पता होही, अगर नहीं पता होही तो चलो दिखा देथों। बेड़ी हनुमान जी मंदिर काबर कथे, तेला बताहूँ आगे वीडियो में। चलो पहले दर्शन कर लेथन, आप मन ला करा देथन, ठीक है। यहुंचो मंदिर जाए में संगवारी हो टिकट कटाए लगथे, जैसे कोणार्क म कटाए हन वैसने यहुंचो। नहीं जास? से बांधा है। बेड़ी का मतलब क्या है ना, लोहे का संकल से हनुमान जी का हाथ, कमर, पैर बंधा पड़ा है। तो हनुमान जी का हाथ में लड्डू है, मुंह में मूछ है। तो संगवारी हो, ये रहिस हे बेड़ी हनुमान जी के मंदिर, जहाँ पे भगवान जी के कमल, हाथ, पैर, एमन ह बेड़ी से बंधे हुए हे। एला विष्णु भगवान जी ह बांध के रखे हुए हे। ओकर हाथ में लड्डू रहिस हे, जेला राम भगवान ह दे रहिस हेबे, अउ भगवान के मूछ बने रहिस हेबे। तो ए बेड़ी हनुमान जी के मंदिर, जहाँ पे ना मोबाइल ले जाना अलाउ तो नहीं रहिस हे, लेकिन मैं चुपके से वीडियो बना दे, ओकर लिए सॉरी। और का बोलथे, बेड़ी हनुमान जी के स्टोरी ये हरे कि जब भगवान जगन्नाथ के मंदिर बनिस ना, तो समुद्र देवता ह भगवान के चरण स्पर्श करे बर बार बार आए, तो ना जेकर से जगन्नाथ पुरी वासी मन ला ना बहुत तकलीफ होए, समुद्र के पानी आए त, तेकर सेती भगवान विष्णु के आदेश पे ना हनुमान जी ह समुद्र देवता ला रोक के रखे हे। त अउ वहाँ पे ना भगवान ला बेड़ी से बांध के रखे हे, जेकर से आगे ना समुद्र देवता ह नहीं आए, मतलब समुद्र के पानी ओकर से आगे नहीं बढ़ सके। तो यही ओकर स्टोरी है। अगर मोला कुछ अधूरा पता होही तो आप मन ह पूरा कर दो, तो बेड़ी हनुमान जी के दर्शन करे के बाद अभी हमन आगे हन श्री स्वामी जगन्नाथ टेम्पल, मतलब भगवान जगन्नाथ के मंदिर आगे हन। तो चलो एक बार दर्शन करबो भगवान जगन्नाथ के। चलो मंदिर के आसपास। तो आज प्रसाद वरसाद भी लेबो, लेनी है। दीदी रानी दीदी मन आत हे। देखो झंडा उल्टा दिशा मूव करत हे, राइट साइड। देखो उड़ीसा के फेमस खाजा, ये ले ले हन प्रसाद के रूप में, ये ले ले जाथे। ओकर बाद हमन सुबह से निकले रहन, कुछ भी नहीं खा रहे, 3 बज गए, सबके मुंह लटक गए, इसे देख सकते हो मोर चेहरा ला। फिर हमन खाना खाएन यहाँ पे। अभी हो हमन हा खाना वाना खा लेन, अभी बहुत तकलीफ के बाद, मतलब इतना देर वेट करे के बाद। जल्दी घर जाए के दिन आगे कस लागत। ये जात जात घलो भुट्टा खावत हे। तो फिर ना ट्रेन के टाइम होत रहिस, हमन ला जल्दी से ना बैग पैक करना रहिस। बैग पैक करके हमन निकलेन, होटल से चेकआउट करे हन। संगवारी हो, देखो बैग लटकाए हो, ये देखो झोला, सब कोई अभी पैकिंग करके अभी घर जाए के तैयारी हे। हमर ऑटो घलो आगे ओदे, चलो अब जाथन, चलो। वो देखो ऑटो आगे। अतका कन सामान रखाए हे, देखो ना यहाँ दे, अतका कन जोरा गे हेबे, अउ ए साइड भी अतका कन जोरा गे हेबे, फिर भी अतका कन सामान बाचे हे ना बाबू। हाँ, देखो फुल ताकत हे एकर पास, गाड़ी ला खींच दिस साइड। चल। कौखन जल्दी हमर जाए के दिन आगे। पुरी में 3 दिन कैसे बीतिस पता ही नहीं चलिस हे। अभी घर जाथन, तो चलो आप मन ला रेलवे स्टेशन में मिलथन, ठीक है? तब तक के लिए बाय बाय पुरी। संगवारी हो, अभी ऑटो बैठे हन रेलवे स्टेशन जाए बर। और संगवारी हो, रेलवे स्टेशन जात हन। बाय बाय पुरी। बाय बाय पुरी। बाय पुरी, और कभी आएंगे। शाम के बेरा में रेलवे स्टेशन कुछ ज़्यादा ही भीड़ रहिस हे संगवारी हो। अतका भीड़ तो मैं पहली बार देखे हूँ। देख सकथो आप मन भी कितना ज़्यादा भीड़ हे। ओकर बाद ना बैग इतना सारा रहिस हे, हमन उठा नहीं पात रहेन। जल्दी जल्दी से बैग उठा के चले हन हमन ह। रानी दीदी, खुशबू दीदी झोला उठा के चले। रुद्राक्ष, रुद्राक्ष, झाऊ भाई, झाऊ, रुद्राक्ष, झाऊ, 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 झाऊ। मैं आ रही हूँ, बाय। बैठ के ट्रेन अभी चालू होइस हे, ट्रेन। आ बेटा, देखो। मैं हाँ, एक बार मोर चप्पल कमा दे। ये देखो, ये सब कोई बैठे हैं। रेशमा, भाटो का, भाटो का, भाटो। अगर ये वाला बना दी ना, ये वाला सोचा था कि ये मोर भाटो मोर बर गाना खाथे, हमन ऊपर में आके भुट्टा खाथे। वो मन सांदू इसकी नहीं। नीचे सब कोई मांग लेथे ना यार। भाटो। दीदी आज उपास हे त अपन लिए कॉफी मंगा हे, कॉफी अउ केरा। मोला भी नहीं पता एकर, एकर नहीं जानो रानी, रानी नहीं जानो। आज बस अउ हमन रात भर ट्रेन म सफ़र करे हन, खाए पिए हन, मस्ती करे हन, अउ फिर हमन दूसरा दिन अपन घर पहुँच गए। तो आज के वीडियो ला बस अतके धुरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।